डिप्टी कमिशनर सां गॾु डॉक्टर الاحسن अहसन ख़्वाजा पोलियो دوران दौरान सुस्तीअ तक जो मुज़ाहिरो कंदड़ अमिले जा शौक़ास नोटिस जारी करण जो हुकुम ॾींदे चयो आहे त पोलियो मोहम्म खे कामयाबु बनाइणु समूरनि جو जो फ़र्ज़ु आहे तंहिं करे पोलियो महम दौरान सख़्तु महिनत कई वञे त जीअं ज़िले जो को बि पंजनि सालनि खां घटि ॼम पोलियो जा फुड़ा पीअण खां रहिजी अॼु पंहिंजे ऑफिस में पोलियो मोहम्म जे सिलसिले में हिकु गॾिजाणी जी सदारत कंदे डिप्टी कमिशनर सां गॾु डॉक्टर इमरान उल अहसन ख़्वाजा पोलियो अमले जी कारकर्दीअ जो जाइज़ो वठण खां पोइ सख़्तु कावड़ जो इज़हार कंदे चयो त सुस्ती कंदड़ अमले जा छो नोटिस जारी कया वञनि ॿी सूरत में उन्हनि खे बरतरफ़ कयो वेंदो हिन चयो त ज़िले में पोलियो मोहम्म खे असरायते अंदाज़ सां हलाइण जी ज़रूरत आहे ऐं ज़िले इंतज़ामिया पोलियो मोहम्म जी सख़्तु निगरानी करे रही आहे हिन चयो त हू पाण पोलियो मोहम्म दौरान ओचितो कंहिं बि इलाइक़े जो दौरो करे सघे थो हिन समूरनि एसीस खे हिदायत कई त हू रोज़ानी जी बुनियाद ते पोलियो मोहम्म जी निगरानी कनि ऐं पंहिंजी रिपोट संदसि आफ़िस में जमा कराइनि वफ़ारज़ा इबरत न्यूज़ सांगढ़